नमस्कार। बेले बेले मनरे प्रश्न आसे अतीतर वन विद्यालय शिक्षा व्यवस्था भल थिला ना एबेकार डिजिटल शिक्षा व्यवस्था भल अच्छी। कारण अनेक समय देखा मिलता है पिला माने शिक्षा आहरण रे ज्ञान आहरण रे स्मार्ट हेबाकु जाई टिके बेले बेले पथभ्रष्ट हो जाती। तो आज आम से संपर्क में आलोचना करवा जे वर्तमान शिक्षा व्यवस्था केते भल केते खराब आउ आम सहित अतिथि रूपे जोड़ी होती बुद्धिजीवी डॉक्टर सागर रंजन त्रिपाठी। आज्ञा नमस्कार। निहाती रूपे आपण जो सोपान देकी शिक्षा आहरण कर जो सोपान देकी शिक्षा आहरण कर निहाती रूपे आम कहीपर से सब बर्तमान धीरे धीरे अतीत हो गला। नुआ पीढ़ी नुआ शिक्षा व्यवस्था नुआ परिवेश नुआ सुजोग तो एसबू भितर भी पिला माने शिक्षित होउचंती ज्ञान आहरण करुचंती अनेक सफलता मध्य पाउचंती। किंतु सबुठारु विडंबनार कथा हैला जे सफलता जेतिकी पिला पाउचंती ताठारु अधिक पिला पथभ्रष्ट होउचंती। तो एथिपई आजिर शिक्षा व्यवस्था दायी कि कोन हेबा दरकार बोली आपण बहुत सुंदर आलोचना। वर्तमान शिक्षा वर्ष आरंभ होची पिला माने वर्तमान नुआ नुआ अनुभूति नहीं नुआ छात्र अनुष्ठान मानक जाउचंती। अनुष्ठान नुआ नुआ छात्र छात्री को मुह दुसुची। तेणु वर्तमान परिस्थिति रे जे शिक्षा व्यवस्था को आम जी दायी करुचे शिक्षा व्यवस्था सहित प्रत्यक्ष परोक्ष भाव में जड़ित होता समस्त विधि व्यवस्था नीति नियम जे एगुड़िक वर्तमान अतीत वर्तमान भितर जदि आम देखा आकाश पाताल प्रभेद। आम कहूँ जे गुरु होचंती गोटे छात्र निर्माणर जो आधार जे भल नागरिकटे हो पार भल समाज गठन कर कहुए छात्र छात्री कहुए आगामी दिन भविष्य से ही भविष्य आम मान एवं गुरु समाज सबुले चाहती जे पिलाटी उत्तर उत्तर उन्नति हेले गुरुंकर भी सम्मान रहिबो एवं अनुष्ठान गौरव बढ़िबो। एबे विगत 2-3 दशंधि भितर आम मान छात्र समय वर्तमान छात्र समय भितर बहुत फरक अच्छी। आम गोटे डिजिटल वर्ल्ड जोड़ा कहूँ आधुनिकतार माने आम बढ़ी बढ़ी बर्तमान देखो सफ्टवेयर कथा चिंता करते बर्तमान आर्टिफिशियल इंटेलिजेंस कथा कृत्रिम बुद्धिमत्ता कथा आसूँ। कृत्रिम बुद्धिमत्तार जुग जो आसूँ बर्तमान प्रथम सोपान में पहुँचे आम कल्पना करें जे आगामी दिन 10 वर्ष पर ये व्यवस्था कौन घटी दुनिया की प्रकार आड़ को जाऊँगी बहुत शीर्ष आड़ को जाऊँगी। विज्ञान ध्वजा उड़ूची सत किंतु मौलिक अनुशासन तार धर्म तार विचार तार जो संपर्क से रजुगुड़िक छिन्न हो पड़ोचे। आम कहूँ अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः बोले ये शब्दटी आम गुरुंग सम्मान सहित आम कहूचे जो कथा आपण कहउचंदी आमे कहूचे मु तो कहबी जे आमे कहूथिले बोली। कारण वर्तमान अनेक क्षेत्र देखा मिलूँ जो गुरु बोली आमे जहाँ कहूँ से गोटे केवल नाम फलक रही जाइछंती। कारण अतीत गुरुंग प्रति जो सम्मान भाव रोला जो भक्ति भाव रोला जो भय भाव रोला बोध हुए धीरे धीरे ता दूरे कारण स्कूल पिला बेले आमे जो माड़ खाऊले बाड़ी रे जो गुरु मैंने आमको जो बाड़ौले ता तो आजिकल स्वप्न हो जाए माने पूरा माने पूर्णछेद पड़ जाए तो से आउ गुरु जो शिष्यंकर जो संपर्क रोला मधुर संपर्क रोला जो भाव रोला टिके दूरे जाऊँचे बर्तमान। बहुत बढ़िया प्रश्न देखु आमे आमर कहुच्च 15 वर्ष जाए पिला को शासन अनुशासन भितर रखिबो से पिलार से चरित्र गोटे फाउंडेशन से फाउंडेशन जब मजबूत रहा जो घर निर्माण हम तार बयस तार भविष्य से कहीदेव जे फाउंडेशन केति मजबूत आ से घर स्थायित्व केते आसो। तेणु से आम गोटे अनुशासन दुनिया भितर थे गुरु मैंने चाहूले जे पिलाटी मोर अनुशासन रो नीति उपर रो आदर्श चरित्र गुण ज्ञान परिपूर्ण केवल जे डिग्री नहीं गले उच्च आम मार्क आनले जे केवल गोटे भल पिला बोली नुह भल मनीषटी भी हवा दरकार। भल मनीष हेले तो गोटे भल नागरिक हेल्ले तो आम समाज आगामी दिन भविष्य जदि आम तैयारी करने चाहिए पिला जरिए से पिला पाखे चरित्र रहा दरकार आदर्शर समस्त प्रकार गुणावली देखा पड़ो हेले से जो व्यवस्था को नवाई गुरु दरकार गुरुंर गोटे प्रमुख भूमिका गुरुत्व रोला। यहाँ सत्य आम सत्य कहतु अप्रेस वर्तमान जो धारा भितर ये विगत दिन में जहाँ सब आम देखुचे शुणुचे जो घटनावली मैंने घटुची एगुड़ा आमर कल्पनार बाहर गोटे व्यतिक्रम धारा भितर को शिक्षा एतन शिक्षा व्यवस्थार जो सरणी जो उपवन सदृश रोला अनुष्ठान गुड़िक तार सौरभ वर्तमान क्रमशः दुर्बल हो जाऊँगी कहीं मनीष आधुनिकता आम कहूँ आधुनिकता हवा किंतु उग्र आधुनिकता हवा ना। आधुनिकता हेल्ले तुम दुनिया कथा जाना
आमे बर्तमान कहूचे जे वसुधैव कुटुंबक दुनियाटा बर्तमान कुटुंब परिवार गोटे क्षणिक भितर आम समग्र विश्व सहित जोड़ी हो जाऊे गोटे टीप भितर किंतु ये जो गुरु शिष्यर संपर्क भितर गुरुंर जो आदर्श तांकर जो आचरण तांकर व्यवहारिक जीवन तांकर दिनचर्या तांकर जीवनचर्या ये सब जगह प्रभावित करे। आपण आश्चर्य हेबे जे वर्तमान अनुष्ठान गुड़िक जिते अभिभावक माने छात्र छात्री पुओ झील मान जॉइन करती बर्तमान से मन में कहीं संशय आसला कौन पे आसला आम तो अनुष्ठान तो आम सबुठ सुरक्षित जगह हूँ शिक्षानुष्ठान जो शिक्षानुष्ठान पिलाटी गोटे भल मनीष बोली पढ़ाऊे भल मनीष हवा बदल जब पिलाटी अमनीष होगा से अमनीष उत्तरदायी केवल से अनुष्ठान ही मुझे कह अनुशासन भितर आम थी देखो पिला बेले आम बाड़ीटे आमको आमको बाड़ीटे देखुले आम गुरुजी मैंने गणित शिक्षक आस देह झाड़ बाहरी पड़ूला यही मैथमेटिक्स यही मानसांक होती ना ठीक से यही गणित शिख प्रश्न होती ना बाड़ी देखले हमर ज्ञान उदय हो एक्जाक्टली ज्ञान देखिले आमर चैतन्य उदय होता तोर चैतन्य उदय करदे पचारे गुरु मैंने चैतन्य चेतना शक्ति तेणु से जो चिंतन से जो विचारधारा वर्तमान से समाज को फेरी पाइबाटा बहुत कष्ट हो आम कहूचे बाबूरे जीवे दया जीव को दया कर पिता गुरु पिता को तुम पिता धर्म पिता स्वर्ग पिता ही परम तो पिता बापा को तुम भगवान अवतार देख गुरु को श्रेष्ठ मान गुरु से मनीष होती भगवान तेणु ये जो नैतिकता नीति शिक्षा तल दिने आप जानते जौन शिक्षा नहीं गोटे डिबेट है कि जौन शिक्षा कि पाठ पढ़े पिला ये जो एंड्रॉइड जुगर आउ कौन अच्छी अभाव कौन रही पिला बाहर कोमलमती शिशु मान मनस्तत्व को खिनभिन करदेला बर्तमान आधुनिक तत्व आसिक जोटा आमको भी भय लगुच से पिला धारा कौन हम पिला माने ज्ञान परिपूर्ण हो जाऊँ सत किंतु सेमानकर चरित्र सेमानकर चिंतन सेमानकर आचरण से गुड़िक बर्तमान सबुठार बड़ कठिन प्रश्न आड़ को जाऊँगी जोटा कि आम अभिभावक भाव हो कि समाज सचेतन नागरिक भाव हो आम बारंबार बारंबार समीक्षा करा पड़ो तत्सहित सरकार दायित्व बर्तमान बढ़िया आवश्यक शिक्षानुष्ठान मान को व्यावसायिक दिगरे जी आम अनुष्ठान तार कलेवर बढ़ाई दौचे अति सुंदर चाकचक्य भितर स्मार्ट स्कूल स्मार्ट विद्यालय स्मार्ट पिला हे स्मार्ट शिक्षा लाभ करेंगे कि स्मार्ट शिक्षा लाभ कर जब पिला चरित्र ना आम कहले जी हेल्थ इज लस्ट समथिंग इज लस्ट वेल्थ इज लस्ट समथिंग इज लस्ट हेल्थ इज लस्ट समथिंग इज लस्ट बट कैरेक्टर इज लस्ट एवरीथिंग इज लस्ट आज्ञा चरित्रवान पिलाटी न हो पारा ए ज्ञान ए डिग्री ए योग्यता ए प्राचुर्य बह पृथ्वी भितर से दुनिया को देख दुनिया पाखे पहुँचब सी तो मौलिक संपर्क छिन्न हो सी क्या मानव ना समाज कौन सामाजिक जीवन भितर जो सांस्कृतिक धारा थिला सेठी अनुष्ठान द्वारा ही पिला अनुप्राणित होते आज राष्ट्रवाद कथा चिंता करते आम केवल अगस्ट 15 जान राष्ट्रवाद कथा कहूँ गणेश पूजाटी हेल्ले गणेश को वंदना करुचे कौन पे परंपरा गुड़िक थिला ए परंपरा माध्यम आम मानकर छात्र समाज भितर युवा समाज भितर चेतवा पड़ो ए समाज भितर तुम भल मनीष हवा सहित भल नागरिक हेले निज भितर सृजनता बढ़ाई जाओ सृजन शक्तिर मध्य तुम व्यापक भाव प्रचार प्रसार करने सहित निजर नैतिकता निजर मूल्यबोध निजर आदर्श निजर चरित्र ए सबको जब पुंजी कर तेज जाए समाज गोटे भल मनीषटी हम तेणु आजिका समाज रे ये जो आप आरंभ कले शिक्षा वर्तमान आरंभ हो गोटे पीरियड बर्तमान आसीगला नुआ वर्ष नुआ शिक्षा धारा पे जॉइन करेंगे बर्तमान गुरु मान दायित्व बहुत रही गुरु मैंने निजक संस्कार करने पड़ो गुरु समाज पाखे नवेदन आम हाथ जोड़ी करवा आपण मान ही बर्तमान देशर भविष्य से जदि गुरु मैंने उत्तरदायित्व स्वरूप निर्वाह करेंगे ए शिक्षा मध्यम गुरु शिष्य संपर्क पुणी जे फेरी न आसो कह निहत अन्य कथा जब आम कह अतीतर कथा जब कह जिते पिलाटी स्कूल को जाऊला पाठ पढ़ाई से अभिभावक मैंने बापा माँ मैंने तार संतान को से गुरु हस्तर अर्पण कर दौले जे तार सबू दायित्व सी ने ज्ञान देवे किंतु बर्तमान देखा मिलूँ जे गुरुंर जी भूमिका रोचे पिला को संस्कार दबारे किंतु बेले बेले बापा माँ भी जो भूमिका रहा कथा ता रोना जहाँफल कि पिला मनरे भी गोटे द्वंद्व सृष्टि होची बापा माँ कथा शुणव ना गुरुंर कथा शुणव ये टी अलग अलग हो जाऊँगी वर्तमान देखु वर्तमान जो बापा माने जीवन और जीविकार संघर्ष कहानी भितर से अनेक तो जो मैंने सभ्य समाज भितर रोचंती प्रत्येक वर्तमान जीवन और जीविका जीवन भी देखुं जीविका को भी देखुं किंतु जीवन जीविकार जो व्यस्तमय जीवन भितर से सुविधावादी हो गले
जो सुविधावादी फଳରେ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଯୋଉଟା ଗୋଟେ ପରିବାର ଯୌଥ ପରିବାର ଥିଲା ଦାଦା ଖୁଡ଼ି କକା ଏମାନେ ସବୁ ଥିଲେ ପୁତୁରା ଝିଆରୀ ଥିଲେ ସେ ଭିତରେ ଗୋଟେ ଶିକ୍ଷିତ ଲୋକ ଥିବ ଜେଜେବାପା ବି ଡାକି କହୁଥିଲେ ଆରେ ଗଣିତଟା କରିବୁ ସେ ପଣିକିଆଟା ଗା ମୁଁ ଶୁଣିବି ସେ କିଏ ଜଣେ ଭୂଗୋଳ ଟିକେ ପଚାରି ଦେଉଥିଲେ କିଏ ବିଜ୍ଞାନ ପଚାରି ଦେଉଥିଲେ କିଏ ସାମାଜିକ ବିଜ୍ଞାନ ପଚାରି ଦେଉଥିଲେ ବର୍ତ୍ତମାନ ବାପା ମା ମଧ୍ୟ ପିଲାଙ୍କ ପାଖରେ ବର୍ତ୍ତମାନ କହୁ ବାବୁ ମୋର ସମୟ ନାହିଁ ତୋତେ କୋଚିଂ ସେଣ୍ଟର ଯା ଟ୍ୟୁସନକୁ ଯା ମାନେ ଲାଗୁଛି ଯେମିତିକି ଅତୀତର କଥା ମୁଁ ଯେମିତି କହିଲି ଯେ ଗୁରୁଙ୍କ ହାତରେ ଅର୍ପଣ କରିଦେଉଥିଲେ ଯେ ପିଲା ଜ୍ଞାନୀ ହଉ ପିଲା ଶିକ୍ଷା ଆହରଣ କରୁ ଜ୍ଞାନ ଆହରଣ କରୁ କିନ୍ତୁ ଏବେ ବାପା ମାଙ୍କର ଗୋଟେ ଚାପ ରହିଯାଉଛି ଯେ ପିଲା କ'ଣ କରିବ ପାଠ ତ ପଢ଼ିବ ଚାକିରି କ'ଣ କରିବ ଇଏ ଯେଉଁ ଗୋଟେ ତାଙ୍କ ମନରେ ଯେଉଁ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଉଙ୍କି ମାରୁଛି ତାହା ନିହାତି ରୂପେ ପିଲାମାନଙ୍କର ମାନସିକ ଚାପକୁ ବଢ଼େଇ ଦେଉଛି ନା ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ ଜୀବିକାର ଭାଷା କହୁଥିବା ଜ୍ଞାନ ଗୋଟିଏ ପଟେ ଚରିତ୍ରର କଥା କହୁଥିବା ଜ୍ଞାନ ଗୋଟେ ପଟେ ଜୀବିକା ଓ ଚରିତ୍ର ଦୁଇଟି ଯାକ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବାର ଦାୟିତ୍ୱ ରହୁଛି ଅଭିଭାବକଙ୍କର ଆମେ ଜ୍ଞାନୀ କରିବା ପାଇଁ ପିଲାକୁ ଯୋଗ୍ୟତା ଆଣିବା ପାଇଁ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ମହାବିଦ୍ୟାଳୟ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ ପଠାଇଦେଲେ କିନ୍ତୁ ପିଲା ପାଖରେ ଯେଉଁ ସଂସ୍କାର କିଏ ଦେବ ସଂସ୍କୃତି ସହିତ ପରିଚୟ କିଏ କରାଇବ ବାପା ମାଆମାନେ ଯେତେ ଜଞ୍ଜାଳଗ୍ରସ୍ତ ଜୀବନୀ ରହିଲେ ମଧ୍ୟ ସେମାନଙ୍କର ଗୋଟେ ନୈତିକତା ଦୂରରୁ ଚିନ୍ତା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ମୁଁ ଜଣେ ବାପା ମୋ ମା ମୁଁ ଅଭିଭାବକ ମୋ ପିଲାକୁ ଯଦି କହିଲେ ଗୋଟେ ମାଟି ହାଣ୍ଡିଟି ଆପଣ ତିଆରି କରୁଛନ୍ତି ତାକୁ କେତେ ଚକଟିକି ସେ କୁମ୍ଭାର ବାଡ଼େଇ କଲା ପରେ ତାକୁ ନେଇକି ତାକୁ ପୋଡ଼ିଲା ପରେ ସେ ଗୋଟେ ବାହାରୁଛି ଗୋଟେ ମାଠିଆ ବାହାରୁଛି ତେଣୁ ସେ ପିଲାର ଯେଉଁ କୋମଳମତି ବିଚାରଧାରା ଯେଉଁ ଶିଶୁଟିଏ ରହୁଛି କି ଗୋଟେ କୈଶୋର ଅବସ୍ଥାକୁ ଆସୁଛି ତା ଭିତରେ ଗୋଟେ ଚେତନାବୋଧ ଶକ୍ତି ରହୁଛି ସେ ବି ଅନୁଭବ କରିବା ଦରକାର ନା ମୋ ବାପା ମା ମୋର ଅଭିଭାବକ ହିସାବରେ ଠିକ୍ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ କରୁଛି କେବଳ ଯେ ମୋତେ ସ୍କୁଲକୁ ପଠାଉଛନ୍ତି କିମ୍ବା ବିଦ୍ୟାଳୟରେ ମୋ ପଇସା ଦେଇଦେଲେ ଦାଖଲ କରିଦେଲେ ପିଲା ଭଲ ମଣିଷ ହେଇଯିବନି ବାପା ମାଆର ବି ଉତ୍ତରଦାୟିତ୍ୱ ରହିବା ଦରକାର ମୁଁ ଆପଣଙ୍କ ସଂସ୍କାରଟା ନିହାତି ରୂପେ ପିଲା ପାଖରେ ପ୍ରତିଫଳିତ ହେବା ଦରକାର ନିଶ୍ଚୟ ଦରକାର ମୁଁ ଗୋଟିଏ ଆପଣଙ୍କୁ କେବଳ ଗୋଟେ ମିନିଟ୍ ଚୁମ୍ବକର ଉଦାହରଣଟି ଦେବି ଜଣେ ଡାକ୍ତର ଦମ୍ପତି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସେମାନେ ରୋଜଗାର ପ୍ରଚୁର ରୋଜଗାର କରନ୍ତି ଦିନେ ତାର ପୁଅ ଝିଅ ବସିଛନ୍ତି ହଠାତ୍ ଗୋଟେ ପୁଅ ତାର ଅଭିମାନ କରି କହିଲା ବାପା ତମେ ଆମ ସହିତ କଥା ହେଉନା କାହିଁ ସବୁବେଳେ ମୁଁ ଦେଖୁଛି ତୁମେ କ୍ଲିନିକାଲ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ରହୁଛ ମେଡ଼ିକାଲ କଲେଜ ଯାଉଛ ଆମ ସହିତ 5 ପଦ କଥା ହୁଅ ମୁଁ କ'ଣ ପଢ଼ୁଛି କ'ଣ ନା ବାବୁ ମୋର ସମୟ କାହିଁ ମୁଁ ତ ରାତିରୁ ରାତି ଯାଏଁ ରୋଗୀ ଦେଖିଲି ମୁଁ କ୍ଲିନିକ୍ ଗଲେ ମୋତେ ପଇସା ମିଳୁଛି ଭଲ ପଇସା କମାଉଛି ରୋଗୀ ଦେଖୁଛି ସେ ଭୟ କହିଦେଲେ କିନ୍ତୁ ସେ ପିଲା ସେଦିନ କିଛି କହିଲା ନୀରବ ରହିଲା ତା 2 ଦିନ ପରେ ସେ ପିଲା ବାପାକୁ କହିଲା ବାପା ତମେ ଦିନକୁ କେତେ ଟଙ୍କା ରୋଜଗାର କରୁଛ କ୍ଲିନିକ୍ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ରୁ ନା ଦେଖେ ପ୍ରାୟତଃ ମୁଁ ଘଣ୍ଟାଟେ ବସିଲେ ମୋ କ୍ଲିନିକ୍ରେ ମୋତେ 1000 ଟଙ୍କା ମିଳୁଛି ଠିକ୍ ଅଛି ସେ ପିଲା କ'ଣ କରିଛି ତା ମନକୁ ଏଇଟା ସ୍ପର୍ଶ କରିଛି ଯେ ମୋ ବାପା ଯେ ଘଣ୍ଟାକୁ 1000 ଟଙ୍କା ଅନ୍ତ ମୁଁ ଆଜି ମୋ ବାପାଙ୍କୁ 1000 ଟଙ୍କା ଦେଇ ସେ ମୋ ପାଇଁ ଘଣ୍ଟାଟେ ପାଖରେ ବସିବେ ସେ ଗୋଟେ ସରାଗତରେ ଯାହା ଟଙ୍କା ରଖିଥିଲା ତାକୁ ତାର ଦିନ ବାଡ଼େଇ ଭାଙ୍ଗିଛି ଏବଂ ସେ ଟଙ୍କା ଯାହା ସଞ୍ଚୟ କରିଥିଲା ସେ ଟଙ୍କାରୁ ସେ 1000 ଟଙ୍କା ଆଣି କଲେକ୍ସନ୍ କରିକି ତା ବାପାକୁ ଦେଲା ବାବୁ ଏଇଟା କ'ଣ ଏଇଟା ନା ବାପା ତମେ କହୁଛ ପରା ମୁଁ ଘଣ୍ଟାଏ ବସିଲେ ମୋତେ 1000 ଟଙ୍କା ରୋଗୀ ଚାର୍ଜ ଏଇଟା ବହୁତ ଦିନର କଥା ଏଇଟା ବାସ୍ତବ କଥା ସେ କହିଲା ଯଦି ତମେ ସମୟର ମୂଲ୍ୟଟା 1000 ଟଙ୍କା ତମେ ରୋଗୀ ଦେଖିଲେ ଟଙ୍କାକୁ ହିଁ ବିଚାର କଲ କିନ୍ତୁ ମୋ ପୁଅ ମୋର ପାଠପଢ଼ା କ'ଣ ମୁଁ କେମିତି ତମ ସହିତ ଭାବାବେଗ ସହିତ ଜଡ଼ିତ ହେବି କେମିତି ଆବେଗିକ ସମ୍ପର୍କ ପିତା ପୁତ୍ର ରହିବ ସେଇଥିରୁ ଯଦି ମୁଁ ବଞ୍ଚିତ ରହିବି ସେ ପଇସାର ମୂଲ୍ୟ କ'ଣ ଆଜ୍ଞା ଅଛି ଏଇ ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନର ପରିସ୍ଥିତି ଆମେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଲକ୍ଷ୍ୟ ଭିତରେ ଗୋଟେ ଆଭିମୁଖ୍ୟ ନେଇ ଆଗକୁ ଯାଉଛେ ପ୍ରତିଯୋଗିତାମୂଳକ ଜୀବନ ଭିତରେ ମୋର ପ୍ରାଚୁର୍ଯ୍ୟ ରହୁ ପୃଥିବୀ ଭିତରେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କଠୁ ଭିନ୍ନ ହେବି ମୋ ପାଖରେ ଗାଡ଼ି ଅଛି ବଙ୍ଗଳା ଅଛି ଏସ୍ କରିବି ମୁଁ ଅମକ ହୋଟେଲରେ ଖାଇବି ସମଦିନ ବାର ଏସବୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେତେ ଉଚ୍ଚକୁ ଗଲେ ମଧ୍ୟ ଯଦି ସମ୍ପର୍କ ଭିତରେ ପିଲା ଭିତରେ ଯଦି ସେ ଭାବାବେଗ ଭିତରେ ବ୍ୟବଧାନ ବଢ଼ି ବଢ଼ି ଚାଲିବ ସେ ପିଲା ଯେ କେତେବେଳେ କେଉଁ ରୂପ ନେବ କହିହେବ ନାହିଁ ତେଣୁ ଚାରିତ୍ରିକ ସଂସ୍କାର ପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବନ ସହିତ ଜ୍ଞାନ ଦେବା ସହିତ ଯେଉଁ ସଂସ୍କାରଟା ଦରକାର ସେଇ ସଂସ୍କାରପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବନଟା ମଧ୍ୟ ବାପା ମାଆଙ୍କ ହାତରେ ଅଛି ଦ୍ୱିତୀୟ କଥା ଶିକ୍ଷକ ସମାଜ ପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ବଡ଼ ଆହ୍ୱାନ ସମୟ ଆସିଛି ବର୍ତ୍ତମାନ କିଛି ଦିନ ହେଲା ରାଜ୍ୟର ଯେଉଁ ବିଭିନ୍ନ ଗୋଟେ ମନ ଭିତରେ ଗୋଟେ ଭାରାକ୍ରାନ୍ତ ହେଇଗଲେଣି ବାପା ମାଆ ମାନେ ଏସବୁ ଜିନିଷ ଗୋଟେ ବ୍ୟତିକ୍ରମ ବ୍ୟବସ୍ଥା କାହିଁକି ଘଟଣା ଘଟୁଛି କ'ଣ ଅଭାବ ରହୁଛି ଆରେ ଗୋଟେ ପିଲା ଟିଚରକୁ ଦେଖିଲେ ସେ 10 ହାତ ଧରିଲେ ବିଦ୍ୟା ଦଦତି ବିନୟମ୍ ବିଦ୍ୟା ଯଦି ପିଲା ଆହରଣ କରୁଛି ବିଦ୍ୟା ଦ୍ୱାରା ସେ ବିନୟ ହେଇଯିବ ବିନମ୍ରତାର ସହିତ ଶିକ୍ଷକ ପାଖରେ ଠିଆ ହେବ ଆଜି ପିଲାଙ୍କର ଉଗ୍ର ଆଧୁନିକତାର ଭିତରେ ଉଗ୍ରତା ଆସୁଛି କେଉଁଠୁ ଅନେକ ସମୟ ତ ମୁଁ ଦେଖିଛି ଯେ ଟିଚର ମାନେ ଠିଆ ହେଇଥିବେ ପିଲାମାନେ ଚେୟାର ଝିକି ବସି ପଡ଼ୁଛନ୍ତି ବହୁତ ଦୁଃଖ ଲାଗୁଛି ଆମମାନେ ଭାବୁଛେ ଆମ ଅତୀତ କେତେ ସୁନ୍ଦର ଥିଲା
ଶହ ଶହ ଛାତ୍ର ପଢ଼ୁଥିଲେ 50-60 ଜଣ ଶିକ୍ଷକ ଥିଲେ 6-7ଟା ସେକ୍ସନ ବିଭାଗରେ ଥିଲେ ଭୂଗୋଳ ଆସୁଥିଲା ସାମାଜିକ ବିଜ୍ଞାନ ସାହିତ୍ୟ ସବୁ ଭିତରେ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କର ଯେ ହସ ଖୁସିର ଗୋଟେ ଶିକ୍ଷାୟତନ ଭିତରେ ଆମେ ଗୋଟେ ଭଲ ମଣିଷ ହେଇ ଯାହା ବି ହଉ ଆମେ ଯାହା କିଛି ହେଇଛେ ଆମର ସେଇ ବିଦ୍ୟାଳୟ ଆମକୁ ସେଇ ଆଦର୍ଶ ଭିତରେ ଆମକୁ ନେଇଥିଲା ବୋଲି କିନ୍ତୁ ଆଜିକା ପିଲାଙ୍କ ଭିତରେ ଯେଉଁ ସମ୍ଭାବନା ଆମେ ପୃଥିବୀ ଭିତରେ ପ୍ରାଚୁର୍ଯ୍ୟର ଦୁନିଆ ଦେଖୁଛନ୍ତି ସତ କିନ୍ତୁ ପ୍ରାଚୁର୍ଯ୍ୟ ଭିତରେ ଚରିତ୍ରର ଦୁନିଆ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ହେଲେ ଆମକୁ ସେଇଭଳି ଶିକ୍ଷା ମଧ୍ୟ ଦରକାର। ନିହାତି ଏ କଥାକୁ ତ ଆମେ କହିପାରିବା ଯେ ଶିକ୍ଷା ସହିତ ସଂସ୍କାର ମଧ୍ୟ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି କାରଣ ଶିକ୍ଷା ଆହରଣ କରିବାକୁ ଯାଇ ଆମେ ଯଦି ଉଗ୍ର ଆଧୁନିକତାକୁ ଆପଣେଇ ନେବା ତାହେଲେ ପଥଭ୍ରଷ୍ଟ ହେବା ସାର ହେବ। ଆଜିର ପ୍ରସଙ୍ଗକୁ ଏଇଠି ରଖି ଆପଣଙ୍କ ସାଥୀ ପ୍ରକାଶ ମଣ୍ଡଳରେ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ପୁଣି ଥରେ ଆଉ ଏକ ପ୍ରସଙ୍ଗ ଆପଣଙ୍କ ସହିତ ଆମେ ଯୋଡ଼ି ହେବୁ। ନମସ୍କାର।